अथ श्री विष्णुरक्षास्तोत्रम्। अथवा केशवाद्यस्तु रक्षां कुर्यात् प्रयत्नतः। केशवः पातु पादौ मे जङ्घे नारायणोऽवतु। माधवो मे कटिं पातु गोविन्दो गुह्यमेव च। नाभिं विष्णुश्च मे पातु जठरं मधुसूदनः। उरु त्रिविक्रमः पातु हृदयं पातु मे नरः। श्रीधरः पातु कण्ठं च ऋषिकेशो मुखं मम। पद्मनाभः स्तनौ पातु शीर्षं दामोदरोऽवतु। एवं विन्यस्य चाङ्गेषु जपकाले तु साधकः निर्भयो जायते भूत वेतालग्रहराक्षसात्। पुनर्न्यसेत् प्रयत्नेन ध्यानं कुर्वन् समाहितः। पुरस्तात् केशवः पातु चक्रे जाम्बूनदप्रभः। पश्चान्नारायणः शङ्खे नीलजीमुतसन्निभः। ऊर्ध्वन्मिन्दीवरश्यामो माधवस्तु गदाधरः। गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्द्रप्रभो महान्। उत्तरे हलधृग्विष्णुः पद्मकिञ्जलकल्मषन्निभः। आग्नेयामरविन्दाक्षो मुसले मधुसूदनः। त्रिविक्रमः खड्गपाणिर्नैऋत्यां ज्वलनप्रभः। वायव्यां माधवो वज्रे तरुणादित्यसन्निभः। ईशान्यां पुण्डरीकाक्षः श्रीधरः पट्टिसायुधः। विद्युत्प्रभो हृषीकेश ऊर्ध्वे पातु समुन्दरः। अधश्च पद्मनाभो मे सहस्रांशु समप्रभः। सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वाद्यः सर्वतोमुखः। इन्द्रगोपप्रभः पायात् पाशहस्तो पराजितः। स बाह्याभ्यन्तरे देहमव्याद्यामोदरो हरिः। एवं सर्वत्र निश्चिन्द्रं नाम द्वादशपञ्जरम्। प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् द्वयमस्ति कदाचनः। एवं रक्षाविधायाथ दुर्धर्षो जायते नरः। सर्वेषु नृहरिर्मन्त्र वर्गेष्वेवं विधिर्मतः। अथ श्री विष्णुविजयस्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णु जगदादिभूतं। सुरासुरेन्द्रं जगता प्रपालकं। यन्नाभिपद्मा किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गताः स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे। नमः प्रकुर्मश्च नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रिविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने। प्रलम्बहन्त्रे क्षितिवाससे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने। म्लेच्छान्तकायापि च कल्किनात्रे। नामः पुनः क्रोडवपुर्धराय जगद्धितार्थ च युगे युगे भवान्। बिभर्तिरूपं त्वसुराभवाय निषेदितोऽयं ह्यधुना किल त्वया। दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यक्षेन्द्रमुख्यान् किल लोकपालान्। संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देहहितार्थमेव। निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता। ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च। रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालान् गृहरश्च भूत्वा। विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारणम्।
न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वरिते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव ज्ञातुर्महर्त्यविपकञ्च बुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागतः स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मस्तोत्रेण साम्प्रतं य इदं प्रपठेद्भक्त्या विजयस्तोत्रं मादरात् न तस्य दुर्लभं देवा त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यदस्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनाच्च वणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। सन्तानगोपालस्तोत्रम् श्रीशं कमलपत्राक्षं देवकीनन्दनं हरिं सुतसम्प्राप्तये कृष्णं नमामि मधुसूदनं नमाम्यहं वासुदेवं सुतसम्प्राप्तये हरिं यशोदाङ्कगतं बालं गोपालं नन्दनन्दनम् अस्माकं पुत्रलाभाय गोविन्दं मुनिवन्दितं नमाम्यहं वासुदेवं देवकीनन्दनं सदा गोपालं डिम्भकं वन्दे कमलापतिमच्युतं पुत्रसम्प्राप्तये कृष्णं नमामि यदुपुङ्गवं पुत्रकामेष्टिफलदं कञ्जाक्षं कमलापतिं देवकीनन्दनं वन्दे सुतसम्प्राप्तये मम पद्मापत्रे पद्मनेत्र पद्मनाभ जनार्दन देहि मे तनयं श्रीश वासुदेव जगत्पते यशोदाङ्कगतं बालं गोविन्दं मुनिवन्दितम् अस्माकं पुत्रलाभाय नमामि श्रीसमच्युतं श्रीपते देवदेवेश दीनार्तिहरणाच्युत गोविन्दं मे सुतं देहि नमामि त्वां जनार्दन भक्तकामद गोविन्द भक्तं रक्ष शुभप्रद देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो रुक्मिणीनाथ सर्वेश देहि मे तनयं सदा भक्तमन्दार पद्माक्ष त्वामहं शरणं गतः देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः वासुदेव जगद्वन्द श्रीपते पुरुषोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कञ्जाक्ष कमलानाथ परकारुणिकोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः लक्ष्मीपदे पद्मनाभ मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कार्यकारणरूपाय वासुदेवाय ते सदा नमामि पुत्रलाभार्थं सुखदाय बुधाय ते राजीवनेत्र श्रीराम रामणारे हरे कवे तुभ्यं नमामि देवेश तनयं देहि मे हरे अस्माकं पुत्रलाभाय भजामि त्वां जगत्पते देहि मे तनयं कृष्ण वासुदेव रमापते श्रीमानी निमाचोर गोपीवस्त्रापहारक देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते अस्माकं पुत्रसम्प्राप्तिं कुरुष्व यदुनन्दन रमापते वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित वासुदेव सुतं देहि तनयं देहि माधव
पुत्रं मे देहि श्रीकृष्ण वत्सं देहि महाप्रभो डिम्भकं देहि श्रीकृष्ण आत्मजं देहि राघव भक्तमन्दार मे देहि तनयं नन्दनन्दन नन्दनं देहि मे कृष्ण वासुदेव जगत्पते कमलानाथ गोविन्द मुकुन्द मुनिवन्दित अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम सुतं देहि श्रियं देहि श्रियं पुत्रं प्रदेहि मे यशोदास्तन्यपानज्ञं पीबन्तं यदुनन्दनं वन्देऽहं पुत्रलाभार्थं कपिलाक्षं हरिं सदा नन्दनन्दन देवेश नन्दनं देहि मे प्रभो रमापते वासुदेव श्रियं पुत्रं जगत्पते पुत्रं श्रियं श्रियं पुत्रं पुत्रं मे देहि माधव अस्माकं दीनवाक्यस्य अवधारय श्रीपते गोपाल डिम्भ गोविन्द वासुदेव रमापते अस्माकं डिम्भकं देहि श्रियं देहि जगत्पते मध्वाशीतफलं देहि देवकी नन्दनाच्युत मम पुत्रार्थितं धन्यं कुरुष्व यदुनन्दन याचेऽहं त्वां श्रियं पुत्रं देहि मे पुत्रसम्पदम् भक्तचिन्तामणे राम कल्पवृक्ष महाप्रभो आत्मजं नन्दनं पुत्रं कुमारं डिम्भकं सुतम् अर्भकं तनयं देहि सदा मे रघुनन्दनं वन्दे सन्तानगोपालं माधवं भक्तकामदम् अस्माकं पुत्रसम्प्राप्त्यै सदा गोविन्दमच्युतम् ओङ्कारयुक्तं गोविन्दं श्रीयुक्तं यदुनन्दनं क्लींयुक्तं देवकीपुत्रं नमामि यदुनायकं वासुदेव मुकुन्देश गोविन्दं माधवाच्युत देहि मे तनयं कृष्ण रमानाथ महाप्रभो राजीवनेत्र गोविन्द कपिलाक्ष हरे प्रभो समस्तकाम्यवरद देहि मे तनयं सदा अब्जपद्मनिभं पद्मवृन्दरूप जगत्पते देहि मे वरसत्पुत्रं रमानायकमाधव नन्दपाल धरापाल गोविन्दं यदुनन्दनं देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो दासमन्दार गोविन्द मुकुन्द माधवाच्युत गोपाल पुण्डरीकाक्ष देहि मे तनयं श्रियं यदुनायक पद्मेश नन्दगोपवधूसुत देहि मे तनयं कृष्ण श्रीधर प्राणनायक अस्माकं वाञ्छितं देहि देहि पुत्रं रमापते भगवन् कृष्ण सर्वेश वासुदेव जगत्पते रमा हृदय संभार सत्यभामा मनः प्रिय देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो चन्द्रसूर्याक्ष गोविन्द पुण्डरीकाक्ष माधव देहि देव जगत्पते कारुण्यरूप पद्माक्ष पद्मनाभ समर्चित देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दनन्दन देवकी सुत श्रीनाथ वासुदेव जगत्पते समस्तकामफलद देहि मे तनयं सदा भक्तमन्दार गम्भीर शङ्कराच्युत माधव देहि मे तनयं गोप बालवत्सल श्रीपते श्रीपते वासुदेवेश देवकी प्रियनन्दन भक्तमन्दार मे देहि तनयं जगतां प्रभो जगन्नाथ रमानाथ भूमिनाथ दयानिधे वासुदेवेश सर्वेश देहि मे तनयं प्रभो श्रीनाथ कमलपत्राक्ष वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दासमन्दार गोविन्द भक्तचिन्तामणे प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोविन्द पुण्डरीकाक्ष रमानाथ महाप्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः श्रीनाथ कमलपत्राक्ष गोविन्दं मधुसूदन मत्पुत्रफलसिद्ध्यर्थं भजामि त्वां जनार्दन स्तन्यं पिबन्तं जननीमुखाम्बुजं विलोक्य मन्दस्मितमुज्ज्वलाङ्गम् अस्पृशन्तमन्यस्तनमङ्गुलिर्भिर्वन्दे यशोदाङ्कगतं मुकुन्दं याचेऽहं पुत्रसन्तानं भवन्तं पद्मलोचन देहि मे तनयं कृष्ण
त्वामहं शरणं गतः अस्माकं पुत्रसम्पत्ते चिन्तयामि जगत्पते शीघ्रं मे देहि दातव्यं भवता मुनिवन्दित वासुदेव जगन्नाथ श्रीपते पुरुषोत्तम कुरु मां पुत्रदत्तं च कृष्णदेवेन्द्रपूजित कुरु मां पुत्रदत्तं च यशोदाप्रियनन्दन मह्यं च पुत्रसन्तानं दातव्यं भवता हरे वासुदेव जगन्नाथ गोविन्द देवकीसुत देहि मे तनयं राम कौसल्याप्रियनन्दन पद्मपत्राक्ष गोविन्द विष्णो वामन माधव देहि मे तनयं सीता प्राणनायक राघव कञ्जाक्ष कृष्णदेवेन्द्र मण्डित मुनिवन्दित लक्ष्मणाग्रज श्रीराम देहि मे तनयं सदा देहि मे तनयं राम दशरथ प्रियनन्दन सीतानायक कञ्जाक्ष मुचुकुन्द वरप्रद विभीषणस्य या लङ्का प्रदत्ता भवता पुरा अस्माकं तत्प्रकारेण तनयं देहि माधव भवदीयपदाम्भोजे चिन्तयामि निरन्तरं देहि मे तनयं सीता प्राणवल्लभ राघव राममत्काम्यवरद पुत्रोत्पत्तिफलप्रद देहि मे तनयं श्रीश कमलासनवन्दित राम राघव सीतेश लक्ष्मणानुज देहि मे भाग्यवत्पुत्रसन्तानं दशरथात्मज श्रीपते देवकी गर्भसञ्जात यशोदाप्रियनन्दन देहि मे तनयं राम कृष्णगोपाल माधव कृष्णमाधव गोविन्द वामनाच्युत शङ्कर देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक गोपबाल महाधन्य गोविन्दाच्युत माधव देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते दिशतु दिशतु पुत्रं देवकीनन्दनोऽयं दिशतु दिशतु शीघ्रं भाग्यवत्पुत्रलाभमं दिशतु दिशतु श्रीशो राघवो रामचन्द्रो दिशतु दिशतु पुत्रं वंशविस्तारहेतोः दीयतां वासुदेवेन तनयो मत्प्रियः सुतः कुमारो नन्दनः सीता नायकेन सदा मम राम राघव गोविन्द देवकीसुत माधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक वंशविस्तारकं पुत्रं देहि मे मधुसूदन सुतं देहि त्वामहं शरणं गतः ममाभीष्टसुतं देहि कंसारे माधवाच्युत सुतं देहि त्वामहं शरणं गतः चन्द्रार्ककल्पपर्यन्तं तनयं देहि माधव सुतं देहि त्वामहं शरणं गतः विद्यावन्तं बुद्धिमन्तं श्रीमन्तं तनयं सदा देहि मे तनयं कृष्ण देवकीनन्दन प्रभो नमामि त्वां पद्मनेत्र सुतलाभाय कामदं मुकुन्दं पुण्डरीकाक्षं गोविन्दं मधुसूदनं भगवन् कृष्ण गोविन्द सर्वकामफलप्रद देहि मे तनयं स्वामिं त्वामहं शरणं गतः स्वामी त्वं भगवन् राम कृष्ण माधव कामद देहि मे तनयं नित्यं त्वामहं शरणं गतः तनयं देहि गोविन्द कञ्जाक्ष कमलापते सुतं देहि त्वामहं शरणं गतः पद्मापते पद्मनेत्र प्रद्युन्मजनक प्रभो सुतं देहि त्वामहं शरणं गतः शङ्खचक्र गदा खड्ग सारङ्गपाणे रमापते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नारायण रमानाथ राजीवपत्रलोचन सुतं मे देहि देवेश पद्मपद्मानुवन्दित राम राघव गोविन्द देवकीवरनन्दन रुक्मिणीनाथ सर्वेश नारदादिसुरार्चित देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक मुनिवन्दित गोविन्द रुक्मिणीवल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः
गोपिकार्जितपङ्केजमरन्दासक्तमानसः देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः रमाहृदयपङ्केजलोलमाधवकामद ममाभीष्टसुतं देहि त्वामहं शरणं गतः वासुदेव रमानाथ दासानां मङ्गलप्रद देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कल्याणप्रद गोविन्द मुरारे मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रप्रद मुकुन्देश रुक्मिणी वल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुण्डरीकाक्ष गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दयानिधे वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रसम्पत्प्रदातारं गोविन्दं देवपूजितं वन्दामहे सदा कृष्णं पुत्रलाभप्रदायिनं कारुण्यनिधये गोपीवल्लभाय मुरारये नमस्ते पुत्रलाभार्थं देहि मे तनयं विभो नमस्तस्मै रमेशाय रुक्मिणीवल्लभाय ते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक नमस्ते वासुदेवाय नित्यश्रीकामुकाय च पुत्रदाय च सर्पेन्द्र सायिने रङ्गसायिने रङ्गसायिने रमानाथ मङ्गलप्रदमाधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक दासस्य मे सुतं देहि दीनमन्दार राघव सुतं देहि पुत्रं देहि रमापते यशोदातनयाभीष्टपुत्रदानरतः सदा देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः मदिष्टदेव गोविन्द वासुदेव जनार्दन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नीतिमान् धनवान् पुत्रो विद्यावांश्च प्रजायते भगवंस्त्वकृपायाश्च वासुदेवेन्द्रपूजिता य पठेत् पुत्रशतकं सोऽपि सत्पुत्रवान् भवेत् श्रीवासुदेवकथितं स्तोत्ररत्नं सुखाय च जपकाले पठे नित्यं पुत्रलाभं धनं श्रियम् ऐश्वर्यं राजसम्मानं सद्यो याति न संशयः इति सन्तानगोपालस्तोत्रं सम्पूर्णम्। अथवा केशवाद्यस्तु रक्षां कुर्यात् प्रयत्नतः केशवः पातु पादौ मे जङ्घे नारायणोऽवतु माधवो मे कटिं पातु गोविन्दो गुह्यमेव च नाभिं विष्णुश्च मे पातु जठरं मधुसूदनः उरु त्रिविक्रमः पातु हृदयं पातु मे नरः श्रीधरः पातु कण्ठं च ऋषिकेशो मुखं मम पद्मनाभः स्तनौ पातु शीर्षं दामोदरोऽवतु एवं विन्यस्य चाङ्गेषु जपकाले तु साधकः निर्भयो जायते भूत वेतालग्रहराक्षसात् पुनर्न्यसेत् प्रयत्नेन ध्यानं कुर्वन् समाहितः पुरस्तात् केशवः पातु चक्रे जाम्बूनदप्रभः पश्चान्नारायणः शङ्खे नीलजीमुतसन्निभः ऊर्ध्वन्मिन्दीवरश्यामो माधवस्तु गदाधरः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्द्रप्रभो महान् उत्तरे हलधृग्विष्णुः पद्मकिञ्जलकल्मषन्निभः आग्नेयामरविन्दाक्षो मुसले मधुसूदनः त्रिविक्रमः खड्गपाणिर्नैऋत्यां ज्वलनप्रभः वायव्यां माधवो वज्रे तरुणादित्यसन्निभः ईशान्यां पुण्डरीकाक्षः श्रीधरः पट्टिसायुधः विद्युत्प्रभो हृषीकेश ऊर्ध्वे पातु समुन्दरः अधश्च पद्मनाभो मे सहस्रांशु समप्रभः
सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वाद्यः सर्वतोमुखः इन्द्रगोपप्रभः पायात् पाशहस्तोपराजितः स बाह्याभ्यन्तरे देहमव्याद्यामोदरो हरिः एवं सर्वत्र निश्चिन्द्रं नाम द्वादशपञ्जरम् प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् द्वयमस्ति कदाचनः एवं रक्षाविधायाथ दुर्धर्षो जायते नरः सर्वेषु नृहरिर्मन्त्र वर्गेष्वेवं विधिर्मतः। अथ श्री विष्णुविजयस्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णु जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगता प्रपालकं यन्नाभिपद्मा किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गताः स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकुर्मश्च नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रिविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे क्षितिवाससे नमो नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनात्रे नामः पुनः क्रोडवपुर्धराय जगद्धितार्थ च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं त्वसुराभवाय निषेदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यक्षेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देहहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालान् गृहरश्च भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारणम् न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वरिते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कतमोऽपि देव ज्ञातुर्महर्त्य विपकञ्च बुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागतः स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मस्तोत्रेण साम्प्रतं य इदं प्रपठेद् भक्त्या विजयस्तोत्रं मादरात् न तस्य दुर्लभं देवा त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यदस्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनाचवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। सन्तानगोपालस्तोत्रम्। श्रीशं कमलपत्राक्षं देवकीनन्दनं हरिं सुतसम्प्राप्तये कृष्णं
नमामि मधुसूदनं नमाम्यहं वासुदेवं सुतसम्प्राप्तये हरिं यशोदाङ्कगतं बालं गोपालं नन्दनन्दनम् अस्माकं पुत्रलाभाय गोविन्दं मुनिवन्दितं नमाम्यहं वासुदेवं देवकीनन्दनं सदा गोपालं डिम्भकं वन्दे कमलापतिमच्युतं पुत्रसम्प्राप्तये कृष्णं नमामि यदुपुङ्गवं पुत्रकामेष्टिफलदं कञ्जाक्षं कमलापतिं देवकीनन्दनं वन्दे सुतसम्प्राप्तये मम पद्मापत्रे पद्मनेत्र पद्मनाभ जनार्दन देहि मे तनयं श्रीश वासुदेव जगत्पते यशोदाङ्कगतं बालं गोविन्दं मुनिवन्दितम् अस्माकं पुत्रलाभाय नमामि श्रीसमच्युतं श्रीपते देवदेवेश दीनार्तिहरणाच्युत गोविन्दं मे सुतं देहि नमामि त्वां जनार्दन भक्तकामद गोविन्द भक्तं रक्ष शुभप्रद देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो रुक्मिणीनाथ सर्वेश देहि मे तनयं सदा भक्तमन्दार पद्माक्ष त्वामहं शरणं गतः देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः वासुदेव जगद्वन्द श्रीपते पुरुषोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कञ्जाक्ष कमलानाथ परकारुणिकोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः लक्ष्मीपदे पद्मनाभ मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कार्यकारणरूपाय वासुदेवाय ते सदा नमामि पुत्रलाभार्थं सुखदाय बुधाय ते राजीवनेत्र श्रीराम रामणारे हरे कवे तुभ्यं नमामि देवेश तनयं देहि मे हरे अस्माकं पुत्रलाभाय भजामि त्वां जगत्पते देहि मे तनयं कृष्ण वासुदेव रमापते श्रीमानी निमाचोर गोपीवस्त्रापहारक देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते अस्माकं पुत्रसम्प्राप्तिं कुरुष्व यदुनन्दन रमापते वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित वासुदेव सुतं देहि तनयं देहि माधव पुत्रं मे देहि श्रीकृष्ण वत्सं देहि महाप्रभो डिम्भकं देहि श्रीकृष्ण आत्मजं देहि राघव भक्तमन्दार मे देहि तनयं नन्दनन्दन नन्दनं देहि मे कृष्ण वासुदेव जगत्पते कमलानाथ गोविन्द मुकुन्द मुनिवन्दित अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम सुतं देहि श्रियं पुत्रं प्रदेहि मे यशोदास्तन्यपानज्ञं पीबन्तं यदुनन्दनं वन्देऽहं पुत्रलाभार्थं कपिलाक्षं हरिं सदा नन्दनन्दन देवेश नन्दनं देहि मे प्रभो रमापते वासुदेव श्रियं पुत्रं जगत्पते पुत्रं श्रियं पुत्रं मे देहि माधव अस्माकं दीनवाक्यस्य अवधारय श्रीपते गोपाल डिम्भ गोविन्द वासुदेव रमापते अस्माकं डिम्भकं देहि श्रियं देहि जगत्पते मध्वाशीतफलं देहि देवकीनन्दनाच्युत मम पुत्रार्थितं धन्यं कुरुष्व यदुनन्दन याचेऽहं त्वां श्रियं पुत्रं देहि मे पुत्रसम्पदं भक्तचिन्तामणे राम कल्पवृक्ष महाप्रभो आत्मजं नन्दनं पुत्रं कुमारं डिम्भकं सुतम् अर्भकं तनयं देहि सदा मे रघुनन्दनं वन्दे सन्तानगोपालं माधवं भक्तकामदम् अस्माकं पुत्रसम्प्राप्त्यै सदा गोविन्दमच्युतम् ओङ्कारयुक्तं गोविन्दं श्रीयुक्तं यदुनन्दनं क्लीं युक्तं देवकीपुत्रं नमामि यदुनायकं
वासुदेव मुकुन्देश गोविन्दं माधवाच्युत देहि मे तनयं कृष्ण रमानाथ महाप्रभो राजीवनेत्र गोविन्द कपिलाक्ष हरे प्रभो समस्तकाम्यवरद देहि मे तनयं सदा अब्जपद्मनिभं पद्मवृन्दरूप जगत्पते देहि मे वरसत्पुत्रं रमानायक माधव नन्दपाल धरापाल गोविन्दं यदुनन्दनं देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो दासमन्दार गोविन्द मुकुन्द माधवाच्युत गोपाल पुण्डरीकाक्ष देहि मे तनयं श्रियं यदुनायक पद्मेश नन्दगोपवधूसुत देहि मे तनयं कृष्ण श्रीधर प्राणनायक अस्माकं वाञ्छितं देहि देहि पुत्रं रमापते भगवन् कृष्ण सर्वेश वासुदेव जगत्पते रमा हृदय संभार सत्यभामा मनः प्रिय देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो चन्द्रसूर्याक्ष गोविन्द पुण्डरीकाक्ष माधव देहि देव जगत्पते कारुण्यरूप पद्माक्ष पद्मनाभ समर्चित देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दनन्दन देवकी सुत श्रीनाथ वासुदेव जगत्पते समस्तकामफलद देहि मे तनयं सदा भक्तमन्दार गम्भीर शङ्कराच्युत माधव देहि मे तनयं गोप बालवत्सल श्रीपते श्रीपते वासुदेवेश देवकी प्रियनन्दन भक्तमन्दार मे देहि तनयं जगतां प्रभो जगन्नाथ रमानाथ भूमिनाथ दयानिधे वासुदेवेश सर्वेश देहि मे तनयं प्रभो श्रीनाथ कमलपत्राक्ष वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दासमन्दार गोविन्द भक्तचिन्तामणे प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोविन्द पुण्डरीकाक्ष रमानाथ महाप्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः श्रीनाथ कमलपत्राक्ष गोविन्दं मधुसूदन मत्पुत्रफलसिद्धर्थं भजामि त्वां जनार्दन स्तन्यं पिबन्तं जननीमुखाम्बुजं विलोक्य मन्दस्मितमुज्ज्वलाङ्गम् अस्पृशन्तमन्यस्तनमङ्गुलिर्भिर्वन्दे यशोदाङ्कगतं मुकुन्दं याचेऽहं पुत्रसन्तानं भवन्तं पद्मलोचन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अस्माकं पुत्रसम्पत्ते चिन्तयामि जगत्पते शीघ्रं मे देहि दातव्यं भवता मुनिवन्दित वासुदेव जगन्नाथ श्रीपते पुरुषोत्तम कुरु मां पुत्रदत्तं च कृष्णदेवेन्द्रपूजित कुरु मां पुत्रदत्तं च यशोदाप्रियनन्दन मह्यं च पुत्रसन्तानं दातव्यं भवता हरे वासुदेव जगन्नाथ गोविन्द देवकीसुत देहि मे तनयं राम कौसल्या प्रियनन्दन पद्मपत्राक्ष गोविन्द विष्णो वामन माधव देहि मे तनयं सीता प्राणनायक राघव कञ्जाक्ष कृष्णदेवेन्द्र मण्डित मुनिवन्दित लक्ष्मणाग्रज श्रीराम देहि मे तनयं सदा देहि मे तनयं राम दशरथ प्रियनन्दन सीतानायक कञ्जाक्ष मुचुकुन्द वरप्रद विभीषणस्य या लङ्का प्रदत्ता भवता पुरा अस्माकं तत्प्रकारेण तनयं देहि माधव भवदीयपदाम्भोजे चिन्तयामि निरन्तरं देहि मे तनयं सीता प्राणवल्लभ राघव राममत्काम्यवरद पुत्रोत्पत्तिफलप्रद देहि मे तनयं श्रीश कमलासनवन्दित राम राघव सीतेश लक्ष्मणानुज देहि मे भाग्यवत्पुत्रसन्तानं दशरथात्मज श्रीपते देवकी गर्भसञ्जात यशोदा प्रियनन्दन देहि मे तनयं राम कृष्ण गोपाल माधव
कृष्णमाधव गोविन्द वामनाच्युत शङ्कर देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक गोपबालमहाधन्य गोविन्दाच्युत माधव देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते दिशतु दिशतु पुत्रं देवकीनन्दनोऽयं दिशतु दिशतु शीघ्रं भाग्यवत्पुत्रलाभमं दिशतु दिशतु श्रीशो राघवो रामचन्द्रो दिशतु दिशतु पुत्रं वंशविस्तारहेतोः दीयतां वासुदेवेन तनयो मत्प्रियः सुतः कुमारो नन्दनः सीता नायकेन सदा मम राम राघव गोविन्द देवकीसुत माधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक वंशविस्तारकं पुत्रं देहि मे मधुसूदन सुतं देहि त्वामहं शरणं गतः ममाभीष्टसुतं देहि कंसारे माधवाच्युत सुतं देहि त्वामहं शरणं गतः चन्द्रार्ककल्पपर्यन्तं तनयं देहि माधव सुतं देहि त्वामहं शरणं गतः विद्यावन्तं बुद्धिमन्तं श्रीमन्तं तनयं सदा देहि मे तनयं कृष्ण देवकीनन्दन प्रभो नमामि त्वां पद्मनेत्र सुतलाभाय कामदं मुकुन्दं पुण्डरीकाक्षं गोविन्दं मधुसूदनं भगवन् कृष्ण गोविन्द सर्वकामफलप्रद देहि मे तनयं स्वामिं त्वामहं शरणं गतः स्वामी त्वं भगवन् राम कृष्ण माधव कामद देहि मे तनयं नित्यं त्वामहं शरणं गतः तनयं देहि गोविन्द कञ्जाक्ष कमलापते सुतं देहि त्वामहं शरणं गतः पद्मापते पद्मनेत्र प्रद्युन्म जनक प्रभो सुतं देहि त्वामहं शरणं गतः शङ्खचक्र गदा खड्ग सारङ्गपाणे रमापते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नारायण रमानाथ राजीवपत्रलोचन सुतं मे देहि देवेश पद्मपद्मानुवन्दित राम राघव गोविन्द देवकीवरनन्दन रुक्मिणीनाथ सर्वेश नारदादिसुरार्चित देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक मुनिवन्दित गोविन्द रुक्मिणीवल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोपिकार्जित पङ्केज मरन्दासक्तमानसः देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः रमाहृदय पङ्केज लोलमाधव कामद ममाभीष्टसुतं देहि त्वामहं शरणं गतः वासुदेव रमानाथ दासानां मङ्गलप्रद देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कल्याणप्रद गोविन्द मुरारे मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रप्रद मुकुन्देश रुक्मिणी वल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुण्डरीकाक्ष गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दयानिधे वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रसम्पत्प्रदातारं गोविन्दं देवपूजितं वन्दामहे सदा कृष्णं पुत्रलाभप्रदायिनं कारुण्यनिधये गोपीवल्लभाय मुरारये नमस्ते पुत्रलाभार्थं देहि मे तनयं विभो नमस्तस्मै रमेशाय रुक्मिणीवल्लभाय ते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक नमस्ते वासुदेवाय नित्यश्रीकामुकाय च पुत्रदाय च सर्पेन्द्र सायिने रङ्गसायिने रङ्गसायिने रमानाथ मङ्गलप्रदमाधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक
दासस्य मे सुतं देहि दीनमन्दार राघव सुतं देहि पुत्रं देहि रमापते यशोदातनयाभीष्ट पुत्रदानरतः सदा देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः मदिष्टदेव गोविन्द वासुदेव जनार्दन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नीतिमान् धनवान् पुत्रो विद्यावांश्च प्रजायते भगवंस्त्वकृपायाश्च वासुदेवेन्द्रपूजितः य पठेत् पुत्रशतकं सोऽपि सत्पुत्रवान् भवेत् श्रीवासुदेव कथितं स्तोत्ररत्नं सुखाय च जपकाले पठे नित्यं पुत्रलाभं धनं श्रियम् ऐश्वर्यं राजसम्मानं सद्यो याति न संशयः इति सन्तानगोपालस्तोत्रं सम्पूर्णम्। अथवा केशवाद्यस्तु रक्षां कुर्यात् प्रयत्नतः केशवः पातु पादौ मे जङ्घे नारायणोऽवतु माधवो मे कटिं पातु गोविन्दो गुह्यमेव च नाभिं विष्णुश्च मे पातु जठरं मधुसूदनः उरु त्रिविक्रमः पातु हृदयं पातु मे नरः श्रीधरः पातु कण्ठं च ऋषिकेशो मुखं मम पद्मनाभः स्तनौ पातु शीर्षं दामोदरोऽवतु एवं विन्यस्य चाङ्गेषु जपकाले तु साधकः निर्भयो जायते भूत वेतालग्रहराक्षसात् पुनर्न्यसेत् प्रयत्नेन ध्यानं कुर्वन् समाहितः पुरस्तात् केशवः पातु चक्रे जाम्बूनदप्रभः पश्चान्नारायणः शङ्खे नीलजीमुतसन्निभः ऊर्ध्वन्मिन्दीवरश्यामो माधवस्तु गदाधरः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्द्रप्रभो महान् उत्तरे हलधृग्विष्णुः पद्मकिञ्जलकल्मषन्निभः आग्नेयामरविन्दाक्षो मुसले मधुसूदनः त्रिविक्रमः खड्गपाणिर्नैऋत्यां ज्वलनप्रभः वायव्यां माधवो वज्रे तरुणादित्यसन्निभः ईशान्यां पुण्डरीकाक्षः श्रीधरः पट्टिसायुधः विद्युत्प्रभो हृषीकेश ऊर्ध्वे पातु समुन्दरः अधश्च पद्मनाभो मे सहस्रांशु समप्रभः सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वाद्यः सर्वतोमुखः इन्द्रगोपप्रभः पायात् पाशहस्तो पराजितः स बाह्याभ्यन्तरे देहमव्याद्यामोदरो हरिः एवं सर्वत्र निश्चिन्द्रं नाम द्वादशपञ्जरं प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् द्वयमस्ति कदाचनः एवं रक्षाविधायाथ दुर्धर्षो जायते नरः सर्वेषु नृहरिर्मन्त्र वर्गेष्वेवं विधिर्मतः। अथ श्री विष्णुविजयस्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णु जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगता प्रपालकं यन्नाभिपद्मा किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गतः स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकुर्मश्च नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रिविनाशनाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे क्षितिवाससे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनात्रे नामः पुनः क्रोडवपुर्धराय जगद्धितार्थ च युगे युगे भवान्
बिभर्तिरूपं त्वसुराभवाय निषेदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यक्षेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देहहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालान् गृहरश्च भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारणम् न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वरिते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कतमोऽपि देव ज्ञातुर्महर्त्य विपकञ्च बुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागतः स्मः शरणं शरण्यं व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मस्तोत्रेण साम्प्रतं य इदं प्रपठेद् भक्त्या विजयस्तोत्रं मादरात् न तस्य दुर्लभं देवा त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यदस्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनाच्च वणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। सन्तानगोपालस्तोत्रम् श्रीशं कमलपत्राक्षं देवकीनन्दनं हरिं सुतसम्प्राप्तये कृष्णं नमामि मधुसूदनं नमाम्यहं वासुदेवं सुतसम्प्राप्तये हरिं यशोदाङ्कगतं बालं गोपालं नन्दनन्दनम् अस्माकं पुत्रलाभाय गोविन्दं मुनिवन्दितं नमाम्यहं वासुदेवं देवकीनन्दनं सदा गोपालं डिम्भकं वन्दे कमलापतिमच्युतं पुत्रसम्प्राप्तये कृष्णं नमामि यदुपुङ्गवं पुत्रकामेष्टिफलदं कञ्जाक्षं कमलापतिं देवकीनन्दनं वन्दे सुतसम्प्राप्तये मम पद्मापत्रे पद्मनेत्र पद्मनाभ जनार्दन देहि मे तनयं श्रीश वासुदेव जगत्पते यशोदाङ्कगतं बालं गोविन्दं मुनिवन्दितम् अस्माकं पुत्रलाभाय नमामि श्रीसमच्युतं श्रीपते देवदेवेश दीनार्तिहरणाच्युत गोविन्दं मे सुतं देहि नमामि त्वां जनार्दन भक्तकामद गोविन्द भक्तं रक्ष शुभप्रद देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो रुक्मिणीनाथ सर्वेश देहि मे तनयं सदा भक्तमन्दार पद्माक्ष त्वामहं शरणं गतः देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः वासुदेव जगद्वन्द श्रीपते पुरुषोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कञ्जाक्ष कमलानाथ परकारुणिकोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः
लक्ष्मीपदे पद्मनाभ मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कार्यकारणरूपाय वासुदेवाय ते सदा नमामि पुत्रलाभार्थं सुखदाय बुधाय ते राजीवनेत्र श्रीराम रावणारे हरे कवे तुभ्यं नमामि देवेश तनयं देहि मे हरे अस्माकं पुत्रलाभाय भजामि त्वां जगत्पते देहि मे तनयं कृष्ण वासुदेव रमापते श्रीमानी निमाचोर गोपीवस्त्रापहारक देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते अस्माकं पुत्रसम्प्राप्तिं कुरुष्व यदुनन्दन रमापते वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित वासुदेव सुतं देहि तनयं देहि माधव पुत्रं मे देहि श्रीकृष्ण वत्सं देहि महाप्रभो डिम्भकं देहि श्रीकृष्ण आत्मजं देहि राघव भक्तमन्दार मे देहि तनयं नन्दनन्दन नन्दनं देहि मे कृष्ण वासुदेव जगत्पते कमलानाथ गोविन्द मुकुन्द मुनिवन्दित अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम सुतं देहि श्रियं पुत्रं प्रदेहि मे यशोदास्तन्यपानज्ञं पीबन्तं यदुनन्दनं वन्देऽहं पुत्रलाभार्थं कपिलाक्षं हरिं सदा नन्दनन्दन देवेश नन्दनं देहि मे प्रभो रमापते वासुदेव श्रियं पुत्रं जगत्पते पुत्रं श्रियं पुत्रं मे देहि माधव अस्माकं दीनवाक्यस्य अवधारय श्रीपते गोपाल डिम्भ गोविन्द वासुदेव रमापते अस्माकं डिम्भकं देहि श्रियं देहि जगत्पते मध्वाशीतफलं देहि देवकी नन्दनाच्युत मम पुत्रार्थितं धन्यं कुरुष्व यदुनन्दन याचेऽहं त्वां श्रियं पुत्रं देहि मे पुत्रसम्पदं भक्तचिन्तामणे राम कल्पवृक्ष महाप्रभो आत्मजं नन्दनं पुत्रं कुमारं डिम्भकं सुतम् अर्भकं तनयं देहि सदा मे रघुनन्दनं वन्दे सन्तानगोपालं माधवं भक्तकामदम् अस्माकं पुत्रसम्प्राप्त्यै सदा गोविन्दमच्युतम् ओङ्कारयुक्तं गोविन्दं श्रीयुक्तं यदुनन्दनं क्लींयुक्तं देवकीपुत्रं नमामि यदुनायकं वासुदेव मुकुन्देश गोविन्दं माधवाच्युत देहि मे तनयं कृष्ण रमानाथ महाप्रभो राजीवनेत्र गोविन्द कपिलाक्ष हरे प्रभो समस्तकाम्यवरद देहि मे तनयं सदा अब्जपद्मनिभं पद्मवृन्दरूप जगत्पते देहि मे वरसत्पुत्रं रमानायकमाधव नन्दपाल धरापाल गोविन्दं यदुनन्दनं देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो दासमन्दार गोविन्द मुकुन्द माधवाच्युत गोपाल पुण्डरीकाक्ष देहि मे तनयं श्रियं यदुनायक पद्मेश नन्दगोपवधूसुत देहि मे तनयं कृष्ण श्रीधर प्राणनायक अस्माकं वाञ्छितं देहि पुत्रं रमापते भगवन् कृष्ण सर्वेश वासुदेव जगत्पते रमा हृदय संभार सत्यभामा मनः प्रिय देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो चन्द्रसूर्याक्ष गोविन्द पुण्डरीकाक्ष माधव देहि देव जगत्पते कारुण्यरूप पद्माक्ष पद्मनाभ समर्चित देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दनन्दन देवकी सुत श्रीनाथ वासुदेव जगत्पते समस्तकामफलद देहि मे तनयं सदा भक्तमन्दार गम्भीर शङ्कराच्युत माधव देहि मे तनयं गोप बालवत्सल श्रीपते श्रीपते वासुदेवेश देवकी प्रियनन्दन
भक्तमन्दार मे देहि तनयं जगतां प्रभो जगन्नाथ रमानाथ भूमिनाथ दयानिधे वासुदेवेश सर्वेश देहि मे तनयं प्रभो श्रीनाथ कमलपत्राक्ष वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दासमन्दार गोविन्द भक्तचिन्तामणे प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोविन्द पुण्डरीकाक्ष रमानाथ महाप्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः श्रीनाथ कमलपत्राक्ष गोविन्दं मधुसूदन मत्पुत्रफलसिद्धर्थं भजामि त्वां जनार्दन स्तन्यं पिबन्तं जननीमुखाम्बुजं विलोक्य मन्दस्मितमुज्ज्वलाङ्गम् अस्पृशन्तमन्यस्तनमङ्गुलिर्भिर्वन्दे यशोदाङ्कगतं मुकुन्दं याचेऽहं पुत्रसन्तानं भवन्तं पद्मलोचन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अस्माकं पुत्रसम्पत्ते चिन्तयामि जगत्पते शीघ्रं मे देहि दातव्यं भवता मुनिवन्दित वासुदेव जगन्नाथ श्रीपते पुरुषोत्तम कुरु मां पुत्रदत्तं च कृष्णदेवेन्द्रपूजित कुरु मां पुत्रदत्तं च यशोदाप्रियनन्दन मह्यं च पुत्रसन्तानं दातव्यं भवता हरे वासुदेव जगन्नाथ गोविन्द देवकीसुत देहि मे तनयं राम कौसल्याप्रियनन्दन पद्मपत्राक्ष गोविन्द विष्णो वामन माधव देहि मे तनयं सीता प्राणनायक राघव कञ्जाक्ष कृष्णदेवेन्द्र मण्डित मुनिवन्दित लक्ष्मणाग्रज श्रीराम देहि मे तनयं सदा देहि मे तनयं राम दशरथ प्रियनन्दन सीतानायक कञ्जाक्ष मुचुकुन्द वरप्रद विभीषणस्य या लङ्का प्रदत्ता भवता पुरा अस्माकं तत्प्रकारेण तनयं देहि माधव भवदीयपदाम्भोजे चिन्तयामि निरन्तरं देहि मे तनयं सीता प्राणवल्लभ राघव राममत्काम्यवरद पुत्रोत्पत्तिफलप्रद देहि मे तनयं श्रीश कमलासनवन्दित राम राघव सीतेश लक्ष्मणानुज देहि मे भाग्यवत्पुत्रसन्तानं दशरथात्मज श्रीपते देवकी गर्भसञ्जात यशोदाप्रियनन्दन देहि मे तनयं राम कृष्णगोपाल माधव कृष्णमाधव गोविन्द वामनाच्युत शङ्कर देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक गोपबाल महाधन्य गोविन्दाच्युत माधव देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते दिशतु दिशतु पुत्रं देवकीनन्दनोऽयं दिशतु दिशतु शीघ्रं भाग्यवत्पुत्रलाभमं दिशतु दिशतु श्रीशो राघवो रामचन्द्रो दिशतु दिशतु पुत्रं वंशविस्तारहेतोः दीयतां वासुदेवेन तनयो मत्प्रियः सुतः कुमारो नन्दनः सीता नायकेन सदा मम राम राघव गोविन्द देवकीसुत माधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक वंशविस्तारकं पुत्रं देहि मे मधुसूदन सुतं देहि त्वामहं शरणं गतः ममाभीष्टसुतं देहि कंसारे माधवाच्युत सुतं देहि त्वामहं शरणं गतः चन्द्रार्ककल्पपर्यन्तं तनयं देहि माधव सुतं देहि त्वामहं शरणं गतः विद्यावन्तं बुद्धिमन्तं श्रीमन्तं तनयं सदा देहि मे तनयं कृष्ण देवकीनन्दन प्रभो नमामि त्वां पद्मनेत्र सुतलाभाय कामदं मुकुन्दं पुण्डरीकाक्षं गोविन्दं मधुसूदनं भगवन् कृष्ण गोविन्द सर्वकामफलप्रद देहि मे तनयं स्वामिं त्वामहं शरणं गतः स्वामी त्वं भगवन् राम कृष्ण माधव कामद
देहि मे तनयं नित्यं त्वामहं शरणं गतः। तनयं देहि गोविन्द कञ्जाक्ष कमलापते, सुतं देहि त्वामहं शरणं गतः। पद्मापते पद्मनेत्र प्रद्युन्म जनक प्रभो, सुतं देहि त्वामहं शरणं गतः। शङ्खचक्र गदा खड्ग सारङ्गपाणे रमापते, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। नारायण रमानाथ राजीवपत्रलोचन, सुतं मे देहि देवेश पद्मपद्मानुवन्दित। राम राघव गोविन्द देवकी वरनन्दन, रुक्मिणीनाथ सर्वेश नारदादिसुरार्चित। देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते, देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक। मुनिवन्दित गोविन्द रुक्मिणीवल्लभ प्रभो, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। गोपिकार्जित पङ्कज मरन्दासक्तमानसः, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। रमाहृदय पङ्कज लोलमाधवकामद, ममाभीष्टसुतं देहि त्वामहं शरणं गतः। वासुदेव रमानाथ दासानां मङ्गलप्रद, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। कल्याणप्रद गोविन्द मुरारे मुनिवन्दित, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। पुत्रप्रद मुकुन्देश रुक्मिणीवल्लभ प्रभो, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। पुण्डरीकाक्ष गोविन्द वासुदेव जगत्पते, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। दयानिधे वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। पुत्रसम्पत्प्रदातारं गोविन्दं देवपूजितं, वन्दामहे सदा कृष्णं पुत्रलाभप्रदायिनं। कारुण्यनिधये गोपीवल्लभाय मुरारये, नमस्ते पुत्रलाभार्थं देहि मे तनयं विभो। नमस्तस्मै रमेशाय रुक्मिणीवल्लभाय ते, देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक। नमस्ते वासुदेवाय नित्यश्रीकामुकाय च, पुत्रदाय च सर्पेन्द्र सायिने रङ्गसायिने। रङ्गसायिने रमानाथ मङ्गलप्रद माधव, देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक। दासस्य मे सुतं देहि दीनमन्दार राघव, सुतं देहि पुत्रं देहि रमापते। यशोदातनयाभीष्ट पुत्रदानरतः सदा, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। मदिष्टदेव गोविन्द वासुदेव जनार्दन, देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। नीतिमान् धनवान् पुत्रो विद्यावांश्च प्रजायते, भगवंस्त्वकृपायाश्च वासुदेवेन्द्रपूजितः। य पठेत् पुत्रशतकं सोऽपि सत्पुत्रवान् भवेत्, श्रीवासुदेवकथितं स्तोत्ररत्नं सुखाय च। जपकाले पठे नित्यं पुत्रलाभं धनं श्रियं, ऐश्वर्यं राजसम्मानं सद्यो याति न संशयः। इति सन्तानगोपालस्तोत्रं सम्पूर्णम्। अथवा केशवाद्यस्तु रक्षां कुर्यात् प्रयत्नतः, केशवः पातु पादौ मे जङ्घे नारायणोऽवतु। माधवो मे कटिं पातु गोविन्दो गुह्यमेव च, नाभिं विष्णुश्च मे पातु जठरं मधुसूदनः। उरु त्रिविक्रमः पातु हृदयं पातु मे नरः, श्रीधरः पातु कण्ठं च ऋषिकेशो मुखं मम। पद्मनाभः स्तनौ पातु शीर्षं दामोदरोऽवतु। एवं विन्यस्य चाङ्गेषु जपकाले तु साधकः, निर्भयो जायते भूत वेतालग्रहराक्षसात्।
पुनर्न्यसेत् प्रयत्नेन ध्यानं कुर्वन् समाहितः पुरस्तात् केशवः पातु चक्रे जाम्बूनदप्रभः पश्चान्नारायणः शङ्खे नीलजीमुतसन्निभः ऊर्ध्वन्मिन्दीवरश्यामो माधवस्तु गदाधरः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्द्रप्रभो महान् उत्तरे हलधृग्विष्णुः पद्मकिञ्जलकल्मषन्निभः आग्नेयामरविन्दाक्षो मुसले मधुसूदनः त्रिविक्रमः खड्गपाणिर्नैऋत्यां ज्वलनप्रभः वायव्यां माधवो वज्रे तरुणादित्यसन्निभः ईशान्यां पुण्डरीकाक्षः श्रीधरः पट्टिसायुधः विद्युत्प्रभो हृषीकेश ऊर्ध्वे पातु समुन्दरः अधश्च पद्मनाभो मे सहस्रांशु समप्रभः सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वाद्यः सर्वतोमुखः इन्द्रगोपप्रभः पायात् पाशहस्तो पराजितः स बाह्याभ्यन्तरे देहमव्याद्यामोदरो हरिः एवं सर्वत्र निश्चिन्द्रं नाम द्वादशपञ्जरम् प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् द्वयमस्ति कदाचनः एवं रक्षाविधायाथ दुर्धर्षो जायते नरः सर्वेषु नृहरिर्मन्त्र वर्गेष्वेवं विधिर्मतः अथ श्री विष्णुविजयस्तोत्रम् देवा ऊचुः नतास्म विष्णु जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगता प्रपालकं यन्नाभिपद्मा किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गताः स्मः नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकुर्मश्च नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः नमोऽस्तु ते छत्रिविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे क्षितिवाससे नमो नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनात्रे नामः पुनः क्रोडवपुर्धराय जगद्धितार्थ च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं त्वसुराभवाय निषेधितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यक्षेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार स वै त्वया देहहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालान् गृहरश्च भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारणम् न ते परं जीवमजीवमीश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वरिते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कतमोऽपि देव ज्ञातुर्महर्त्य विपकञ्च बुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागतः स्मः शरणं शरण्यं व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः
तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मस्तोत्रेण साम्प्रतं य इदं प्रपठेद्भक्त्या विजयस्तोत्रम् आदरात् न तस्य दुर्लभं देवा त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यदस्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनाच्च वणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। सन्तानगोपालस्तोत्रम् श्रीशं कमलपत्राक्षं देवकीनन्दनं हरिं सुतसम्प्राप्तये कृष्णं नमामि मधुसूदनं नमाम्यहं वासुदेवं सुतसम्प्राप्तये हरिं यशोदाङ्कगतं बालं गोपालं नन्दनन्दनम् अस्माकं पुत्रलाभाय गोविन्दं मुनिवन्दितं नमाम्यहं वासुदेवं देवकीनन्दनं सदा गोपालं डिम्भकं वन्दे कमलापतिमच्युतं पुत्रसम्प्राप्तये कृष्णं नमामि यदुपुङ्गवं पुत्रकामेष्टिफलदं कञ्जाक्षं कमलापतिं देवकीनन्दनं वन्दे सुतसम्प्राप्तये मम पद्मापत्रे पद्मनेत्र पद्मनाभ जनार्दन देहि मे तनयं श्रीश वासुदेव जगत्पते यशोदाङ्कगतं बालं गोविन्दं मुनिवन्दितम् अस्माकं पुत्रलाभाय नमामि श्रीसमच्युतं श्रीपते देवदेवेश दीनार्तिहरणाच्युत गोविन्दं मे सुतं देहि नमामि त्वां जनार्दन भक्तकामद गोविन्द भक्तं रक्ष शुभप्रद देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो रुक्मिणीनाथ सर्वेश देहि मे तनयं सदा भक्तमन्दार पद्माक्ष त्वामहं शरणं गतः देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः वासुदेव जगद्वन्द श्रीपते पुरुषोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कञ्जाक्ष कमलानाथ परकारुणिकोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः लक्ष्मीपदे पद्मनाभ मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कार्यकारणरूपाय वासुदेवाय ते सदा नमामि पुत्रलाभार्थं सुखदाय बुधाय ते राजीवनेत्र श्रीराम रामणारे हरे कवे तुभ्यं नमामि देवेश तनयं देहि मे हरे अस्माकं पुत्रलाभाय भजामि त्वां जगत्पते देहि मे तनयं कृष्ण वासुदेव रमापते श्रीमानी निमाचोर गोपीवस्त्रापहारक देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते अस्माकं पुत्रसम्प्राप्तिं कुरुष्व यदुनन्दन रमापते वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित वासुदेव सुतं देहि तनयं देहि माधव पुत्रं मे देहि श्रीकृष्ण वत्सं देहि महाप्रभो डिम्भकं देहि श्रीकृष्ण आत्मजं देहि राघव भक्तमन्दार मे देहि तनयं नन्दनन्दन नन्दनं देहि मे कृष्ण वासुदेव जगत्पते कमलानाथ गोविन्द मुकुन्द मुनिवन्दित अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम सुतं देहि श्रियं पुत्रं प्रदेहि मे यशोदास्तन्यपानज्ञं पीबन्तं यदुनन्दनं वन्देऽहं पुत्रलाभार्थं कपिलाक्षं हरिं सदा नन्दनन्दन देवेश नन्दनं देहि मे प्रभो रमापते वासुदेव श्रियं पुत्रं जगत्पते पुत्रं श्रियं पुत्रं मे देहि माधव अस्माकं दीनवाक्यस्य अवधारय श्रीपते
गोपाल डिम्भ गोविन्द वासुदेव रमापते अस्माकं डिम्भकं देहि श्रियं देहि जगत्पते मध्वाशीतफलं देहि देवकी नन्दनाच्युत मम पुत्रार्थितं धन्यं कुरुष्व यदुनन्दन याचेऽहं त्वां श्रियं पुत्रं देहि मे पुत्रसम्पदम् भक्तचिन्तामणे राम कल्पवृक्ष महाप्रभो आत्मजं नन्दनं पुत्रं कुमारं डिम्भकं सुतम् अर्भकं तनयं देहि सदा मे रघुनन्दनं वन्दे सन्तानगोपालं माधवं भक्तकामदम् अस्माकं पुत्रसम्प्राप्त्यै सदा गोविन्दमच्युतम् ओङ्कारयुक्तं गोविन्दं श्रीयुक्तं यदुनन्दनं क्लींयुक्तं देवकीपुत्रं नमामि यदुनायकं वासुदेव मुकुन्देश गोविन्दं माधवाच्युत देहि मे तनयं कृष्ण रमानाथ महाप्रभो राजीवनेत्र गोविन्द कपिलाक्ष हरे प्रभो समस्तकाम्यवरद देहि मे तनयं सदा अब्जपद्मनिभं पद्मवृन्दरूप जगत्पते देहि मे वरसत्पुत्रं रमानायकमाधव नन्दपाल धरापाल गोविन्दं यदुनन्दनं देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो दासमन्दार गोविन्द मुकुन्द माधवाच्युत गोपाल पुण्डरीकाक्ष देहि मे तनयं श्रियं यदुनायक पद्मेश नन्दगोपवधूसुत देहि मे तनयं कृष्ण श्रीधर प्राणनायक अस्माकं वाञ्छितं देहि देहि पुत्रं रमापते भगवन् कृष्ण सर्वेश वासुदेव जगत्पते रमा हृदय संभार सत्यभामा मनः प्रिय देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो चन्द्रसूर्याक्ष गोविन्द पुण्डरीकाक्ष माधव देहि देव जगत्पते कारुण्यरूप पद्माक्ष पद्मनाभ समर्चित देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दनन्दन देवकी सुत श्रीनाथ वासुदेव जगत्पते समस्तकामफलद देहि मे तनयं सदा भक्तमन्दार गम्भीर शङ्कराच्युत माधव देहि मे तनयं गोप बालवत्सल श्रीपते श्रीपते वासुदेवेश देवकी प्रियनन्दन भक्तमन्दार मे देहि तनयं जगतां प्रभो जगन्नाथ रमानाथ भूमिनाथ दयानिधे वासुदेवेश सर्वेश देहि मे तनयं प्रभो श्रीनाथ कमलपत्राक्ष वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दासमन्दार गोविन्द भक्तचिन्तामणे प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोविन्द पुण्डरीकाक्ष रमानाथ महाप्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः श्रीनाथ कमलपत्राक्ष गोविन्दं मधुसूदन मत्पुत्रफलसिद्धर्थं भजामि त्वां जनार्दन स्तन्यं पिबन्तं जननीमुखाम्बुजं विलोक्य मन्दस्मितमुज्ज्वलाङ्गम् अस्पृशन्तमन्यस्तनमङ्गुलिर्भिर्वन्दे यशोदाङ्कगतं मुकुन्दं याचेऽहं पुत्रसन्तानं भवन्तं पद्मलोचन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अस्माकं पुत्रसम्पत्ते चिन्तयामि जगत्पते शीघ्रं मे देहि दातव्यं भवता मुनिवन्दित वासुदेव जगन्नाथ श्रीपते पुरुषोत्तम कुरु मां पुत्रदत्तं च कृष्णदेवेन्द्रपूजित कुरु मां पुत्रदत्तं च यशोदाप्रियनन्दन मह्यं च पुत्रसन्तानं दातव्यं भवता हरे वासुदेव जगन्नाथ गोविन्द देवकीसुत देहि मे तनयं राम कौसल्या प्रियनन्दन पद्मपत्राक्ष गोविन्द विष्णो वामन माधव देहि मे तनयं सीता प्राणनायक राघव कञ्जाक्ष कृष्णदेवेन्द्र मण्डित मुनिवन्दित लक्ष्मणाग्रज श्रीराम देहि मे तनयं सदा देहि मे तनयं राम दशरथ प्रियनन्दन
सीतानायक कञ्जाक्ष मुचुकुन्द वरप्रद विभीषणस्य या लङ्का प्रदत्ता भवता पुरा अस्माकं तत्प्रकारेण तनयं देहि माधव भवदीयपदाम्भोजे चिन्तयामि निरन्तरं देहि मे तनयं सीता प्राणवल्लभ राघव राममत्काम्यवरद पुत्रोत्पत्तिफलप्रद देहि मे तनयं श्रीश कमलासनवन्दित राम राघव सीतेश लक्ष्मणानुज देहि मे भाग्यवत्पुत्रसन्तानं दशरथात्मज श्रीपते देवकी गर्भसञ्जात यशोदा प्रियनन्दन देहि मे तनयं राम कृष्ण गोपाल माधव कृष्ण माधव गोविन्द वामनाच्युत शङ्कर देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक गोपबाल महाधन्य गोविन्दाच्युत माधव देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते दिशतु दिशतु पुत्रं देवकी नन्दनोऽयं दिशतु दिशतु शीघ्रं भाग्यवत्पुत्रलाभमं दिशतु दिशतु श्रीशो राघवो रामचन्द्रो दिशतु दिशतु पुत्रं वंशविस्तारहेतोः दीयतां वासुदेवेन तनयो मत्प्रियः सुतः कुमारो नन्दनः सीता नायकेन सदा मम राम राघव गोविन्द देवकी सुत माधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक वंशविस्तारकं पुत्रं देहि मे मधुसूदन सुतं देहि त्वामहं शरणं गतः ममाभीष्टसुतं देहि कंसारे माधवाच्युत सुतं देहि त्वामहं शरणं गतः चन्द्रार्ककल्पपर्यन्तं तनयं देहि माधव सुतं देहि त्वामहं शरणं गतः विद्यावन्तं बुद्धिमन्तं श्रीमन्तं तनयं सदा देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दन प्रभो नमामि त्वां पद्मनेत्र सुतलाभाय कामदं मुकुन्दं पुण्डरीकाक्षं गोविन्दं मधुसूदनं भगवन् कृष्ण गोविन्द सर्वकामफलप्रद देहि मे तनयं स्वामिं त्वामहं शरणं गतः स्वामी त्वं भगवन् राम कृष्ण माधव कामद देहि मे तनयं नित्यं त्वामहं शरणं गतः तनयं देहि गोविन्द कञ्जाक्ष कमलापते सुतं देहि त्वामहं शरणं गतः पद्मापते पद्मनेत्र प्रद्युन्म जनक प्रभो सुतं देहि त्वामहं शरणं गतः शङ्खचक्र गदा खड्ग सारङ्गपाणे रमापते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नारायण रमानाथ राजीवपत्रलोचन सुतं मे देहि देवेश पद्मपद्मानुवन्दित राम राघव गोविन्द देवकी वरनन्दन रुक्मिणीनाथ सर्वेश नारदादिसुरार्चित देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक मुनिवन्दित गोविन्द रुक्मिणीवल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोपिकार्जित पङ्केज मरन्दासक्तमानसः देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः रमाहृदय पङ्केज लोलमाधव कामद ममाभीष्टसुतं देहि त्वामहं शरणं गतः वासुदेव रमानाथ दासानां मङ्गलप्रद देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कल्याणप्रद गोविन्द मुरारे मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रप्रद मुकुन्देश रुक्मिणी वल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुण्डरीकाक्ष गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः
दयानिधे वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रसम्पत्प्रदातारं गोविन्दं देवपूजितं वन्दामहे सदा कृष्णं पुत्रलाभप्रदायिनं कारुण्यनिधये गोपीवल्लभाय मुरारये नमस्ते पुत्रलाभार्थं देहि मे तनयं विभो नमस्तस्मै रमेशाय रुक्मिणीवल्लभाय ते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक नमस्ते वासुदेवाय नित्यश्रीकामुकाय च पुत्रदाय च सर्पेन्द्रशायिने रङ्गशायिने रङ्गशायिने रमानाथ मङ्गलप्रदमाधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक दासस्य मे सुतं देहि दीनमन्दार राघव सुतं देहि पुत्रं देहि रमापते यशोदातनयाभीष्टपुत्रदानरतः सदा देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः मदीष्टदेव गोविन्द वासुदेव जनार्दन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नीतिमान् धनवान् पुत्रो विद्यावांश्च प्रजायते भगवंस्त्वकृपायाश्च वासुदेवेन्द्रपूजिता य पठेत् पुत्रशतकं सोऽपि सत्पुत्रवान् भवेत् श्रीवासुदेवकथितं स्तोत्ररत्नं सुखाय च जपकाले पठे नित्यं पुत्रलाभं धनं श्रियम् ऐश्वर्यं राजसम्मानं सद्यो याति न संशयः इति सन्तानगोपालस्तोत्रं सम्पूर्णम्। अथवा केशवाद्यस्तु रक्षां कुर्यात् प्रयत्नतः केशवः पातु पादौ मे जङ्घे नारायणोऽवतु माधवो मे कटिं पातु गोविन्दो गुह्यमेव च नाभिं विष्णुश्च मे पातु जठरं मधुसूदनः उरु त्रिविक्रमः पातु हृदयं पातु मे नरः श्रीधरः पातु कण्ठं च ऋषिकेशो मुखं मम पद्मनाभः स्तनौ पातु शीर्षं दामोदरोऽवतु एवं विन्यस्य चाङ्गेषु जपकाले तु साधकः निर्भयो जायते भूत वेतालग्रहराक्षसात् पुनर्न्यसेत् प्रयत्नेन ध्यानं कुर्वन् समाहितः पुरस्तात् केशवः पातु चक्रे जाम्बूनदप्रभः पश्चान्नारायणः शङ्खे नीलजीमुतसन्निभः ऊर्ध्वन्मिन्दीवरश्यामो माधवस्तु गदाधरः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे धन्वी चन्द्रप्रभो महान् उत्तरे हलधृग्विष्णुः पद्मकिञ्जलकल्मषन्निभः आग्नेयामरविन्दाक्षो मुसले मधुसूदनः त्रिविक्रमः खड्गपाणिर्नैऋत्यां ज्वलनप्रभः वायव्यां माधवो वज्रे तरुणादित्यसन्निभः ईशान्यां पुण्डरीकाक्षः श्रीधरः पट्टिसायुधः विद्युत्प्रभो हृषीकेश ऊर्ध्वे पातु समुन्दरः अधश्च पद्मनाभो मे सहस्रांशु समप्रभः सर्वायुधः सर्वशक्तिः सर्वाद्यः सर्वतोमुखः इन्द्रगोपप्रभः पायात् पाशहस्तोपराजितः स बाह्याभ्यन्तरे देहमव्याद्यामोदरो हरिः एवं सर्वत्र निश्चिन्द्रं नाम द्वादशपञ्जरं प्रविष्टोऽहं न मे किञ्चित् द्वयमस्ति कदाचनः एवं रक्षाविधायाथ दुर्धर्षो जायते नरः सर्वेषु नृहरिर्मन्त्र वर्गेष्वेवं विधिर्मतः। अथ श्री विष्णुविजयस्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णु जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगता प्रपालकं
यन्नाभिपद्मा किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गतः स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे। नमः प्रकुर्मश्च नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रिविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे क्षितिवाससे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनात्रे। नामः पुनः क्रोडवपुर्धराय जगद्धितार्थ च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं त्वसुराभवाय। निषेदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः। यक्षेन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरश्चकार। स वै त्वया देहहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मेण रूपेण च देवदेव। पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि। त्वमेव कालान् गृहरश्च भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले। अतो भवानेव च विश्वकारणम् न ते परं जीवमजीवमीश। यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं। न भाति विश्वं त्वरिते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं। त्वय्येव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कतमोऽपि देव। ज्ञातुर्महर्त्य विपकञ्च बुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं। तेनागतः स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मस्तोत्रेण साम्प्रतं। य इदं प्रपठेद् भक्त्या विजयस्तोत्रम् आदरात् न तस्य दुर्लभं देवा त्रिषु लोकेषु किञ्चन। गवां सत्सहस्रस्य सम्यदस्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनाचरणान्नरः। सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम्। अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। सन्तानगोपालस्तोत्रम्। श्रीशं कमलपत्राक्षं देवकीनन्दनं हरिं सुतसम्प्राप्तये कृष्णं नमामि मधुसूदनं। नमाम्यहं वासुदेवं सुतसम्प्राप्तये हरिं यशोदाङ्कगतं बालं गोपालं नन्दनन्दनम्। अस्माकं पुत्रलाभाय गोविन्दं मुनिवन्दितं। नमाम्यहं वासुदेवं देवकीनन्दनं सदा गोपालं डिम्भकं वन्दे कमलापतिमच्युतं। पुत्रसम्प्राप्तये कृष्णं नमामि यदुपुङ्गवं। पुत्रकामेष्टिफलदं कञ्जाक्षं कमलापतिं देवकीनन्दनं वन्दे सुतसम्प्राप्तये मम। पद्मापत्रे पद्मनेत्र पद्मनाभ जनार्दन देहि मे तनयं श्रीश वासुदेव जगत्पते। यशोदाङ्कगतं बालं गोविन्दं मुनिवन्दितम्। अस्माकं पुत्रलाभाय नमामि श्रीसमच्युतं। श्रीपते देवदेवेश दीनार्तिहरणाच्युत
गोविन्दं मे सुतं देहि नमामि त्वां जनार्दन भक्तकामद गोविन्द भक्तं रक्ष शुभप्रद देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो रुक्मिणीनाथ सर्वेश देहि मे तनयं सदा भक्तमन्दार पद्माक्ष त्वामहं शरणं गतः देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः वासुदेव जगद्वन्द श्रीपते पुरुषोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कञ्जाक्ष कमलानाथ परकारुणिकोत्तम देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः लक्ष्मीपदे पद्मनाभ मुकुन्द मुनिवन्दिता देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कार्यकारणरूपाय वासुदेवाय ते सदा नमामि पुत्रलाभार्थं सुखदाय बुधाय ते राजीवनेत्र श्रीराम रामणारे हरे कवे तुभ्यं नमामि देवेश तनयं देहि मे हरे अस्माकं पुत्रलाभाय भजामि त्वां जगत्पते देहि मे तनयं कृष्ण वासुदेव रमापते श्रीमानी निमाचोर गोपीवस्त्रापहारक देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते अस्माकं पुत्रसम्प्राप्तिं कुरुष्व यदुनन्दन रमापते वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित वासुदेव सुतं देहि तनयं देहि माधव पुत्रं मे देहि श्रीकृष्ण वत्सं देहि महाप्रभो डिम्भकं देहि श्रीकृष्ण आत्मजं देहि राघव भक्तमन्दार मे देहि तनयं नन्दनन्दन नन्दनं देहि मे कृष्ण वासुदेव जगत्पते कमलानाथ गोविन्द मुकुन्द मुनिवन्दित अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम सुतं देहि श्रियं पुत्रं प्रदेहि मे यशोदास्तन्यपानज्ञं पीबन्तं यदुनन्दनं वन्देऽहं पुत्रलाभार्थं कपिलाक्षं हरिं सदा नन्दनन्दन देवेश नन्दनं देहि मे प्रभो रमापते वासुदेव श्रियं पुत्रं जगत्पते पुत्रं श्रियं पुत्रं मे देहि माधव अस्माकं दीनवाक्यस्य अवधारय श्रीपते गोपाल डिम्भ गोविन्द वासुदेव रमापते अस्माकं डिम्भकं देहि श्रियं देहि जगत्पते मध्वाशीतफलं देहि देवकी नन्दनाच्युत मम पुत्रार्थितं धन्यं कुरुष्व यदुनन्दन याचेऽहं त्वां श्रियं पुत्रं देहि मे पुत्रसम्पदं भक्तचिन्तामणे राम कल्पवृक्ष महाप्रभो आत्मजं नन्दनं पुत्रं कुमारं डिम्भकं सुतम् अर्भकं तनयं देहि सदा मे रघुनन्दनं वन्दे सन्तानगोपालं माधवं भक्तकामदम् अस्माकं पुत्रसम्प्राप्त्यै सदा गोविन्दमच्युतम् ओङ्कारयुक्तं गोविन्दं श्रीयुक्तं यदुनन्दनं क्लींयुक्तं देवकीपुत्रं नमामि यदुनायकं वासुदेव मुकुन्देश गोविन्दं माधवाच्युत देहि मे तनयं कृष्ण रमानाथ महाप्रभो राजीवनेत्र गोविन्द कपिलाक्ष हरे प्रभो समस्तकाम्यवरद देहि मे तनयं सदा अब्जपद्मनिभं पद्मवृन्दरूप जगत्पते देहि मे वरसत्पुत्रं रमानायकमाधव नन्दपाल धरापाल गोविन्दं यदुनन्दनं देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो दासमन्दार गोविन्द मुकुन्द माधवाच्युत गोपाल पुण्डरीकाक्ष देहि मे तनयं श्रियं यदुनायक पद्मेश नन्दगोपवधूसुत देहि मे तनयं कृष्ण श्रीधर प्राणनायक अस्माकं वाञ्छितं देहि पुत्रं रमापते भगवन् कृष्ण सर्वेश वासुदेव जगत्पते रमा हृदय संभार सत्यभामा मनः प्रिय
देहि मे तनयं कृष्ण रुक्मिणीवल्लभ प्रभो चन्द्रसूर्याक्ष गोविन्द पुण्डरीकाक्ष माधव देहि देव जगत्पते कारुण्यरूप पद्माक्ष पद्मनाभ समर्चित देहि मे तनयं कृष्ण देवकी नन्दनन्दन देवकी सुत श्रीनाथ वासुदेव जगत्पते समस्तकामफलद देहि मे तनयं सदा भक्तमन्दार गम्भीर शङ्कराच्युत माधव देहि मे तनयं गोप बालवत्सल श्रीपते श्रीपते वासुदेवेश देवकी प्रियनन्दन भक्तमन्दार मे देहि तनयं जगतां प्रभो जगन्नाथ रमानाथ भूमिनाथ दयानिधे वासुदेवेश सर्वेश देहि मे तनयं प्रभो श्रीनाथ कमलपत्राक्ष वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दासमन्दार गोविन्द भक्तचिन्तामणे प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोविन्द पुण्डरीकाक्ष रमानाथ महाप्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः श्रीनाथ कमलपत्राक्ष गोविन्दं मधुसूदन मत्पुत्रफलसिद्धर्थं भजामि त्वां जनार्दन स्तन्यं पिबन्तं जननीमुखाम्बुजं विलोक्य मन्दस्मितमुज्ज्वलाङ्गम् अस्पृशन्तमन्यस्तनमङ्गुलिर्भिर्वन्दे यशोदाङ्कगतं मुकुन्दं याचेऽहं पुत्रसन्तानं भवन्तं पद्मलोचन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अस्माकं पुत्रसम्पत्ते चिन्तयामि जगत्पते शीघ्रं मे देहि दातव्यं भवता मुनिवन्दित वासुदेव जगन्नाथ श्रीपते पुरुषोत्तम कुरु मां पुत्रदत्तं च कृष्णदेवेन्द्रपूजित कुरु मां पुत्रदत्तं च यशोदाप्रियनन्दन मह्यं च पुत्रसन्तानं दातव्यं भवता हरे वासुदेव जगन्नाथ गोविन्द देवकीसुत देहि मे तनयं राम कौसल्याप्रियनन्दन पद्मपत्राक्ष गोविन्द विष्णो वामन माधव देहि मे तनयं सीता प्राणनायक राघव कञ्जाक्ष कृष्णदेवेन्द्र मण्डित मुनिवन्दित लक्ष्मणाग्रज श्रीराम देहि मे तनयं सदा देहि मे तनयं राम दशरथ प्रियनन्दन सीतानायक कञ्जाक्ष मुचुकुन्द वरप्रद विभीषणस्य या लङ्का प्रदत्ता भवता पुरा अस्माकं तत्प्रकारेण तनयं देहि माधव भवदीयपदाम्भोजे चिन्तयामि निरन्तरं देहि मे तनयं सीता प्राणवल्लभ राघव राममत्काम्यवरद पुत्रोत्पत्तिफलप्रद देहि मे तनयं श्रीश कमलासनवन्दित राम राघव सीतेश लक्ष्मणानुज देहि मे भाग्यवत्पुत्रसन्तानं दशरथात्मज श्रीपते देवकी गर्भसञ्जात यशोदा प्रियनन्दन देहि मे तनयं राम कृष्ण गोपाल माधव कृष्ण माधव गोविन्द वामनाच्युत शङ्कर देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक गोपबाल महाधन्य गोविन्दाच्युत माधव देहि मे तनयं कृष्ण वासुदेव जगत्पते दिशतु दिशतु पुत्रं देवकी नन्दनोऽयं दिशतु दिशतु शीघ्रं भाग्यवत्पुत्रलाभमं दिशतु दिशतु श्रीशो राघवो रामचन्द्रो दिशतु दिशतु पुत्रं वंशविस्तारहेतोः दीयतां वासुदेवेन तनयो मत्प्रियः सुतः कुमारो नन्दनः सीता नायकेन सदा मम राम राघव गोविन्द देवकी सुत माधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक वंशविस्तारकं पुत्रं देहि मे मधुसूदन सुतं देहि त्वामहं शरणं गतः ममाभीष्टसुतं देहि कंसारे माधवाच्युत सुतं देहि त्वामहं शरणं गतः
चन्द्रार्ककल्पपर्यन्तं तनयं देहि माधव सुतं देहि त्वामहं शरणं गतः विद्यावन्तं बुद्धिमन्तं श्रीमन्तं तनयं सदा देहि मे तनयं कृष्ण देवकीनन्दन प्रभो नमामि त्वां पद्मनेत्र सुतलाभाय कामदं मुकुन्दं पुण्डरीकाक्षं गोविन्दं मधुसूदनं भगवन् कृष्ण गोविन्द सर्वकामफलप्रद देहि मे तनयं स्वामिं त्वामहं शरणं गतः स्वामी त्वं भगवन् राम कृष्ण माधव कामद देहि मे तनयं नित्यं त्वामहं शरणं गतः तनयं देहि गोविन्द कञ्जाक्ष कमलापते सुतं देहि त्वामहं शरणं गतः पद्मापते पद्मनेत्र प्रद्युन्मजनक प्रभो सुतं देहि त्वामहं शरणं गतः शङ्खचक्र गदा खड्ग सारङ्गपाणे रमापते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नारायण रमानाथ राजीवपत्रलोचन सुतं मे देहि देवेश पद्मपद्मानुवन्दित राम राघव गोविन्द देवकीवरनन्दन रुक्मिणीनाथ सर्वेश नारदादिसुरार्चित देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक मुनिवन्दित गोविन्द रुक्मिणीवल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः गोपिकार्जित पङ्केज मरन्दासक्तमानसः देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः रमाहृदय पङ्केज लोलमाधव कामद ममाभीष्टसुतं देहि त्वामहं शरणं गतः वासुदेव रमानाथ दासानां मङ्गलप्रद देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः कल्याणप्रद गोविन्द मुरारे मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रप्रद मुकुन्देश रुक्मिणीवल्लभ प्रभो देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुण्डरीकाक्ष गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः दयानिधे वासुदेव मुकुन्द मुनिवन्दित देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः पुत्रसम्पत्प्रदातारं गोविन्दं देवपूजितं वन्दामहे सदा कृष्णं पुत्रलाभप्रदायिनं कारुण्यनिधये गोपीवल्लभाय मुरारये नमस्ते पुत्रलाभार्थं देहि मे तनयं विभो नमस्तस्मै रमेशाय रुक्मिणीवल्लभाय ते देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक नमस्ते वासुदेवाय नित्यश्रीकामुकाय च पुत्रदाय च सर्पेन्द्र सायिने रङ्गसायिने रमानाथ मङ्गलप्रदमाधव देहि मे तनयं श्रीश गोपबालकनायक दासस्य मे सुतं देहि दीनमन्दार राघव सुतं देहि पुत्रं देहि रमापते यशोदातनयाभीष्ट पुत्रदानरतः सदा देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः मदिष्टदेव गोविन्द वासुदेव जनार्दन देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः नीतिमान् धनवान् पुत्रो विद्यावांश्च प्रजायते भगवंस्त्वकृपायाश्च वासुदेवेन्द्रपूजिता य पठेत् पुत्रशतकं सोऽपि सत्पुत्रवान् भवेत् श्रीवासुदेवकथितं स्तोत्ररत्नं सुखाय च जपकाले पठे नित्यं पुत्रलाभं धनं श्रियम् ऐश्वर्यं राजसम्मानं सद्यो याति न संशयः इति सन्तानगोपालस्तोत्रं सम्पूर्णम्।